आदित्य डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो कैथवलिया। जब जब पी के आवे हो, जब जब पी के आवे जीवा मोरा बड़ा डरे कि रोज अपडेट करे कबो चीत कबो पटे वाला बात करे कि रोज अपडेट करे कि जब जब पी के आवे जीवा मोरा बड़ा डरे कि रोज अपडेट करे कबो चीत कबो पटे वाला बात करे कि रोज अपडेट करे। डीजे विकास आदित्य डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो कैथवलिया। का कोई खेलाए कौन पी के रोज आवेला धके सिलेंडर दुनु होर न दबावेला का कोई खेलाए कौन पी के रोज आवेला धके